लिबड़गी, खड़ी हो ले। नहीं महाराज, आज मैं आपसे कोई बात नहीं करना चाहती। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मन्ने मती ना छेड़ी भरतार। कमाल की बात करे। हाँ। अरे तू मेरी लुगाई, मैं तन्ने ना छेड़ूं और के अशोक ने छेड़ूंगा जाके? अशोक ने छेड़ ले, आज तो यो ही तेरे काम आएगा। ना, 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 इसने नहीं छेड़ूं मैं। मेरे ते बात मत न करे, मेरा मूड बहुत खराब है। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मन्ने मत ना छेड़े भरतारी। उठ क्यों तले पड़ी, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मन्ने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना जाती। ये अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मन्ने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना जाती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। अरे मैं सब जाणू थारा बीरा का, हाँ। उल्टा हो मता। उल्टा हो मता। मैं आज पड़ूंगी, मैं आज पड़ूंगी कुएं में, तन्ने लाग जा पता। जणे तन्ने लाग जा पता। ए बता के खता हुई मेरे ते। मैं इब तक बहुत डरी तेरे ते। बता के खता हुई मेरे ते। इब तक बहुत डरी तेरे ते। ना अपने घर डिगर जाती। ये किसने के कह दिया रांड, क्यों रो रो डगराती। उठ क्यों तले पड़ी मेरी नार, मन्ने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना जाती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। अरे तुम्हारी नजर क्यों खफा हो गई? खता बख्श दो गर खता हो गई। हमारा इरादा तो कुछ भी न था, तुम्हारी खता ही सजा हो गई। तुम्हारी नजर क्यों खफा हो गई? खता बख्श दो गर खता हो गई। ए रानी, ये चारों तरफ देख, ये महल, ये किले, ये बावड़ी, ये पेड़ पौधे, ये मैंने तेरे लिए लगा रखे हैं। सब तेरे हैं महाराज, और तेरे उस बेटे के हैं महाराज। यहाँ तो मेरा कोई नहीं है महाराज। नहीं, नहीं, तेरे भी है। कोई नहीं सुनता मुझे, हाँ। ना कोई मुझे पूछता है महाराज। सब मुझे टॉर्चर करते रहते हैं महाराज, टॉर्चर। टॉर्चर? हाँ। ये 50 रुपए। ये भी तेरे लिए आए हैं महाराज। नांगल खोड़िया से बहुत बहुत धन्यवाद। हैं? शनि मंदिर वाला। ओ, बैठ जा, एक तो टूट रहा, दूसरा टुड़वाएगा। हाँ। ए मेरे राम, अरे, एक तो दांत भी इसे टूट रहे, जणु जंगला पाट रहे हो। हाँ। ये बाग बगीचे किले बावड़ी सब तेरी जायदाद। तेरे सब तेरी जायदाद। तेरे बोलण, हाँ, तेरे बोलण, तेरे बोलण सुण सुण के पड़ी छाती के मां घाल। पड़ी छाती के मां घाल। एक बात बता। हाँ। तेरे ते बाद कौन प्यारा सै? यो सब राजपाट थारा सै। तेरे ते बाद कौन प्यारा सै? यो सब राजपाट थारा सै। अड़े न मेरा कोए हिमाती। इसे भगत के दोष लगा री, पाप रूप गाती। रूठ क्यों तड़े पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोल्या ना जाती। गुबार महल में दीवा ना बाती, रूठ क्यों तड़े पड़ी मेरी नार। अब तक मुझे ये नहीं पता चला। क्या? तेरे दिक्कत के है, क्यों नाराज है तू? क्यों नाराज हूँ महाराज? हाँ। आपने अपने बेटे पूर्णमल को भेजा था मेरे पास। हाँ। आशीर्वाद के लिए। बिल्कुल। आशीर्वाद लेने के लिए। हाँ। ले गया महाराज बढ़िया वाला आशीर्वाद वो। कैसा बढ़िया वाला, कैसा ले गया? बढ़िया वाला। पूर्ण, इधर आ बेटा। हीरा बेटे, ये बा। हीरा बेटे। जी बाबूजी। आजा। आजा बेटा यहाँ। मैंने तुझे तेरी मौसी कने आशीर्वाद लेने भेजा था, लिया आशीर्वाद? आशीर्वाद लेके इसका ऐसा मुंह हो रहा महाराज। गया था मैं महाराज, मैंने पैर चुचकारे माता समान का आशीर्वाद लेने के लिए। चुचकारे। ये तो फिर बात नोट करना, नोट करना बात, चुचकारे। अरे फिर इन्होंने उल्टी उल्टी बातें करी आपके प्रति। या न्यू बोली, बुड्ढा बालम बीर सुवासण, जतन कौन सा करूं जड़े। ओहो। तने मेरी ओड़ का ख्याल नहीं, मैं तेरी खटक में मरूं जड़े। न्यू बोली, पूर्णमल तू कुण से ढंग में, मैं भर री सूं चाव उमंग में, मेरी तेरे पिता के संग में जोड़ी कोनी मिलती। इन्होंने आपको नूटल बताया है, बुड्ढा बताया है और खत्म बताया है कि लेकिन ये कहते कि पूर्णमल ने बदतमीजी करी है, इस बात को बता खोल के। बेटा, तेरा भी टाइम आ लिया। राम जानता। एक मर्डर और होगा मेरे हाथ से आज। राम जानता माँ बेटे में कुण से की नालायकी थी। हाँ। राम जानता है मैंने नहीं कोई भी गलत काम किया। या ये भुंडे भुंडे इशारे करे थी, नू, नू। ओ, नू, या नू। बड़े चरित्र करे थी। महाराज। महाराज, इनके चरित्रों में मत पड़ना, क्योंकि विक्रम की भी कहानी सुनी होगी दुनिया में। बस। सारी कहानी भी सुना देगा तो नहीं, इतना सत्यवान है। हाँ। देख लो महाराज, इनसे डर लगता है, ये तिरिया चरित्र है, ये कुछ भी कह सकती, इनके बहकावे में मत आना। मुझे मेरे बेटे के ऊपर पूरा विश्वास है। अच्छा। इसके ऊपर भी नीत डिगाओगी, इससे बढ़िया तो गू खा ले। इतने भुंडे के ऊपर भी नीत डिगाओगी? मैंने नहीं डिगाई महाराज नीत। और? अगर मैं कसम से अगर नीत डिगाऊं मैं, तो महाराज लानत है मेरे पे। देख लिया, पीछा ना भी खाई थी सौगन। अरे मेरे इसका तो डायरेक्ट मर्डर होगा, मर्डर। मैंने भक्ति की है, भक्ति में मेरा पीपा बरगा मुंह हो गया है। और आप क्या कहती हैं? आप तो मेरे पे डोरे डाल रही हैं खामखाई। अब डोरे डालने वाली लेडीज ने सूरत की जरूरत कोनी, उन्होंने तो और चीज की जरूरत है। हाँ, देख कितना समझदार है तेरा बेटा। देख, तू इसकी तारीफ कर रहा है, तू देख। मेरे बेटे को सारे डोरे के बारे में पता है इसे, सारे डोरों के बारे में। मेरे बेटे के बारे में कुछ नहीं कहेगी। उंगली नीचे कर। बेटा जा, बैठ जा, जा सिंहासन पे बैठ जा। ओ मेरा हीरा बेटे, आइए बेटा। जी बाबूजी। तन्ने पुचकार दूं मैं। हाँ? हाँ। अरे न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के। अरे न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के। ये न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के, फिर बंदर से घिर के। नू ते मैं भी, हाँ, नू ते मैं भी, नू ते मैं भी रे जाणू यो पैंडा छूटेगा मर के, यो पैंडा छूटेगा मर के। हाय अरे रे टुक्कर करके बैठ समाई। थारी दोनुआं की न बणूं लुगाई। अरे रे टुक करके बैठ समाई। थारी दोनुआं की न बणूं लुगाई। मेरी ना ओड़ बड़ी छाती। ये घर में, हाँ। घर में जूत मार ले, बाहर में और माणस बण साथी। उठ क्यूं तळै पड़ी मेरी नार, मन्नै मत ना छेड़ै भरतार, तेरे तै बोला ना जाती। तेरे गुबार महल में दीवा ना बाती। उठ क्यूं तळै पड़ी मेरी नार। है फूलों की रानी, हैं? बहारों की मलका, तेरा मुस्कुराना गजब हो गया। ना हम होश में हैं, ना हम होश में हैं। ये तेरा तराना गजब हो गया। ये सुभाष जोशी है, नांगल खोड़िया गांव से है, शनि मंदिर के शनि महाराज है ये, शनि महाराज यही है। सुरेश जोशी है, पुजारी है नांगल खोड़िया से। ये 100 नहीं, 200 ही लूंगा अब तो, बहुत देर दुखी कर दिया आपने। ठीक है, जाओ बैठो। आइए। हाँ। ओए होए। ओ भाई। ए लख्मीचंद के रंग महलां में, हाँ, रोप दिए चाले। अरे रोप दिए चाले। मैं आज खोल के, मैं आज खोल के गेरूंगी सरगुंदी के नाले। सरगुंदी के नाले। हाय रे हट जा काले मुंह की नाग। रे सुत पूरणमल ने आगी। रे हट जा काले मुंह की नाग। रे सुत पूरणमल ने आग बाळ दी गेर के बाती। पूरणमल के दोष लगा री, क्यों ना घबराती। रे उठ क्यूं तळै पड़ी मेरी नार, मन्नै मत ना छेड़ै भरतार, तेरे तै बोला ना जाती। तेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यूं तळै पड़ी मेरी